ये हमरा से पीछा छुड़ावे खातिर तारा नौकरी छोड़ के पड़ गए। हम वर्दी उतर ले बानी, तेवर आज भी उहे बा। नमस्ते प्रणाम। तो फिर से एगो नए वीडियो में रउआ सबके स्वागत बा। खेसारी लाल के ट्रेलर एगो लॉन्च हो गईल बा रिश्ते मूवी के। तो भाई लोग ये पारिवारिक फिल्म बा। आप लोग के अगर ट्रेलर नहीं मिलत तो ये सार के म्यूजिक पर जाई, वहाँ से भी देख सकता नहीं रउआ सब। आज हमनी का छोड़ के चल गई बाबूजी। शंकर सबसे पहले हम बात करे वाला बानी फरिश्ते मूवी के जौन ट्रेलर आई रहे, बिहार में सबसे ज़्यादा DRP मिल रहे। तो पूरा बिहार में भाई लोग रिकॉर्ड टूट गए रहे फरिश्ते मूवी के ट्रेलर के। वैसे ही खेसारी लाल यादव के रिश्ते मूवी के ट्रेलर आ गई बा। तो भाई लोग आशा ना विश्वास करता नहीं, एकरो रिकॉर्ड टूटे के चाहिए। रिश्ते मूवी के ट्रेलर बहुत ही ज़बरदस्त बा, एक पारिवारिक फिल्म बा भाई लोग। तो बहुत जल्द ये फिल्म आवे वाला बा यूट्यूब चैनल पर। तब तक भाई लोग बेसब्री से इंतजार करत रहलो। सबसे पहले ये फिल्म सिनेमा घर में लागी, वहाँ भी जाके भाई लोग ये फिल्म के इतना प्यार दो लोग कि पूरा रिकॉर्ड टूट जाओ। रिश्ते मूवी जौन खेसारी लाल यादव बहुत ही मेहनत कैला के बाद ऐसा फिल्म लेके आवत रहन भाई लोग। तो भाई लोग तोहरा लोगन से बता दी, ये फिल्म देखे खातिर हम बहुत ज़्यादा एक्साइटेड बानी। अगर तू लोग कितना बड़ा लो कमेंट करके जरूर बताओ लो। जैसा मैं हूँ वैसा दिखता नहीं। तोहरा लोगन से बता दी, ये सार के म्यूजिक चैनल पर ये ट्रेलर आ चुकल बा। अगर भाई ये ट्रेलर नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ट्रेलर के लिंक बा, वहाँ से भी जाके देख सकता रहो भाई लोग। ऑडियंस के सिनेमा हॉल में लाए वाला खेसारी लाल यादव बड़न, जौन अपना दम पर ऐसा मूवी बनावत रहन भाई लोग कि एकदम सिनेमा घर में काफ़ी ज़्यादा मात्रा में भीड़ हो जाता। आशा ना हम विश्वास करता नहीं, जहिया ये फिल्म लागी न सिनेमा घर में रिश्ते, पहिल के दिन ही भाई लोग रिकॉर्ड टूट जाई। अगर रउआ भी यूपी बिहार झारखंड से हमारे यूट्यूब चैनल देखता नहीं तो एक प्यारा सा कमेंट जरूर करी, और वीडियो अच्छा लगल बा तो लाइक भी करी भाई लोग। ऐसा ही हम नए नए गाना और मूवी के वीडियो लेके आवत रहनी अपना चैनल पर। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी, हम शायर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। अगर भाई लोग हमारा चैनल पर नए बड़ा लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब करो लो। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती खेसारी लाल के रिश्ते ट्रेलर के आगे बढ़ाओ लो और वीडियो को शेयर करो लो। फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।